बाबूजी का भइल? रउआ के कैसन चोट लागल बा बाबूजी? कुछो न भइल, रास्ता में गोड़ छिहुल गइल। ना बाबूजी रउआ झूठ बोलत हो, बताइन का भइल? बेटा कुछ गुंडा सब हमरा मारे के चाहता। बाबूजी इस शहर में हमनी के दुश्मन केहू नहीं खे, तब फेरू काहे रउआ के मारे के चाहत है? तब अब का करी बाबूजी? जे होई देखल जाए, छोड़ो ई सब बात। बाबूजी रउआ कैसे आ गइल यहाँ? ई तो ऊपर वाला के शुक्र है, एगो दीवाना आके बच्चा दिलक हमरा के। हे भगवान रक्षा करियो हमर परिवार के। किरण सुनी, का बात बाटे? हम तोरा से प्यार करेनी। सॉरी, हम तोरा से प्यार ना करेनी। ओए तोहार घर में बहन ना हो? हमू कहती कि तोहार बहन से प्यार करत हा। ओए नीचे आवाज में बात कर। ओए तहू जुबान संभाल के बात कर। दिखाई में तोहरा के अपन नमूना। ओए कान खोल के सुन लो, बिल्ली की रफ्तार में शेर भी दब जाए। साला मूड खराब कर देलो। सलाम भाई। भाई काम हो गई। काका अभी काम ना भइल ह, अभी 4 जिंदा बा। 4 रउआ कहली पत्रकार के, रउआ ना कहली कि परिवार के। पहला ना कहली तो का भेल? उरादा भी बंदूक से। ठीक है भाई, मौका मिलाई के राम नाम सत्य हो जाई वही परिवार के। राका दोस्त उच्चारू के मार दो। ठीक है भाई, हम चलतनी, बहुते काम बाड़े। भाई पत्रकार के बेटी